जोहार, मैं आर्यन का हमरे मने उपस्थित ही इस समय में नागराकाटा बगान में, नागराकाटा खंड कर नागराकाटा बगान में। और पिछले दिन हमने देख ली जे यहाँ एगो मजदूर, एगो श्रमिक, जो चाय श्रमिक रहे, वो धरना में बैठे ई बगान में और ओकर यहाँ बोर्ड भी लागल है जे बेवजह श्री टोडरमल खालको को काम से बिठाया गया है और उसकी बहाली जल्द करे। यहाँ बोर्ड भी लगाल जाए। साथ ही हम देख लीजिए, बीते दिन से यहाँ धरना में बैठल जाए और एकर जांच करते हुए हमरे मैंने पहुँच लिया और यहाँ देख ले मिलल जे आज सामने हमें देखा थी जे टोडरमल खालको को काम देना होगा, ऐसा बोर्ड, काफ़ी सारा बोर्ड लगाल जाए। और यहाँ टोडरमल खालको जे है, ये एगो चाय श्रमिक हके और वो चाय श्रमिक यहाँ धरना में बैठे और धरना में बैठ के इस जगह में बहुत सारा बोर्ड भी देखने मिला। अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति को घर से बेदखल करना गैर कानूनी है, व्यक्तिगत दुश्मनी बंद करो, ऐसा सब कुछ लेके यहाँ जे धरना में बैठल जाए। लेकिन एगो बात है जे आज हम यहाँ देख ले मिलते, आज ओकर ऊपर समस्या पड़े और वो समस्या के लेके जब धरना में बैठे तो आज वो अकेले बैठे हमें देख ले मिला और कोई भी आदमी ओकर साथ में ना गए। लेकिन फिर भी हमरे जाने के चाहब ओकर द्वारा ही आखिर बहुत सारा बात तो सामने आवेल ही, लेकिन ओकर द्वारा ही हम जाने के चाहब जे आखिर बात का है। ये जे धरना प्रदर्शन यहाँ हो रहा है, ये धरना प्रदर्शन कर कारण का है, ये धरना प्रदर्शन काले करल जाते, काले आज ओके मजबूर है कि यहाँ बैठे के पड़लक आज बगान कर यहाँ फैक्ट्री के सामने। हमें देखिला जे आज नागराटा चा बगान कर फैक्ट्री यहाँ सामने है और ओकर सामने आज ओकर आगे बटे आए के ये एकले एकले रह के यहाँ यहाँ धरना में बैठे, तो हमें ओकर द्वारा ही हम जाने के चाहो। तो दादा, सबसे पहले तो रोरे के नाम का आगे? टोडरमल खालखो। टोडरमल खालखो। रोरे आज यहाँ धरना में बैठी हमें देख ले, बीते दिन में देख ले मिला न्यूज़ कर द्वारा कि रोरे धरना में बैठे, लेकिन ये धरना प्रदर्शन का कारण का है? धरना प्रदर्शन का कारण ये है कि मैनेजर बिना गलती कर मोके डिसमिस लेटर दे है, डायरेक्ट डिसमिस लेटर दे दे और कंपनी के क्वार्टर के छोड़ के ये कहा था। यह कारण से मैं धरना बैठूँ ताकि मोर आगे से कोई कोई सुनवाई करबै मोर। रोरे के डिसमिस लेटर देवल जा है, डिसमिस करल जा है या घर छोड़े के लिए कहते हैं, कुछ तो गलती कर रोरे। बिना गलती कर तो कोई को नहीं कहल। रोरे कर का गलती होला जे ऐसन इतना बड़का कुछ करे के लिए कहल जाते? मैं गलती कोनो नहीं कर रहा हूँ। दुई जन कर, मैनेजर और एगो लेबर कर बीच में झगड़ा होलक। उ भी उ झगड़ा के मैं छोड़ाए के लिए जब गेलो तो उ छोड़ाल कर रही मोर मोके दोषी ठहराए दिलें और उ मोके केस में फंसाई दिलें और वह केस कर ले के ही आज केस चार्जशीट होलक, चार्जशीट से ही डिसमिस डिसमिस लेटर दे दिलक। अच्छा, तो रोरे कोई और कर सहयोग करे के लिए जाए रहली और कोई श्रमिक कर जब समस्या आला, ओकर सहयोग करे के लिए गेली और ओकरे द्वारा ही आज रोरे के ऊपर ये समय आई पी गया। तो आज रोरे यहाँ बैठी, एकले बैठी देखा थी, बहुत सारा यहाँ बैनर मन लेके जे ऐसन है कि व्यक्तिगत दुश्मनी बंद करा, ऐसे ऐसन। तो रोरे के साथ में आज यहाँ कर बगान कर जे ट्रेड यूनियन है, वो काले साथ में ना गए? बगान का ट्रेड यूनियन तो मैनेजर कर पक्ष में चलल, तो डायरेक्ट मैनेजर कर पक्ष में चलल। अगर यूनियन सही रहता तो आज मोके ई नौबत में आवे के नहीं पड़ता। सबसे पहले मैं हमरे जाने के चाहब जे ई बगान में, नागराटा चा बगान में कौन कौन ट्रेड यूनियन है? नागरापट्टा चाय बागान में पहले तीन ठो ट्रेड यूनियन है, टीएमसी, बीजेपी और ये पीपीडब्ल्यू। तो टीएमसी का तो ऑल इंडिया ट्राई तृणमूल प्लांटेशन वर्कर, इस टाइप का रही। तीन ठो यहाँ ट्रेड यूनियन है, लेकिन आज रोरे एकले ही, रोरे के साथ में कोई भी ना के, आज रोरे के कोई भी साथ नहीं दो ट्रेड यूनियन। तो रोरे का चाहिए? रोरे यहाँ धरना में बैठे, धरना बैठे कर मकसद का है? मोर धरना पर बैठे कर यह मकसद है कि मैं कोनो गलती नहीं कर रहा तो मैं का नियर में माफी मांगबू केकरो से? केकरो से झुकबू काले? मोके बेवजह से डिसमिस कर दिलक और एखन ये क्वार्टर छोड़े के लेके के कहत है। तो मोके सिर्फ मोके काम काम चाहिए और जितना दिन काम बैठा है, ओकर मोके पूरा ई चाहिए। हाजिरी लगी। हाजिरी लगी। अच्छा, रोरे ये बात के लिए कि कहीं केकरो जगह नहीं गेले, केकरो संगे अपील नहीं कर ली कि हाँ, मोके मदद कर देवा, ऐसा ऐसा समस्या आई गला, या कोई भी एक ठो मदद केकरो से मांगली कि नहीं? मदद तो जे दिन घटना होलक से बेरा, जे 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 दिन घटना होलक से बेरा प्रथम मैनेजर ही केस कर दिलक। अब डायरेक्ट मैनेजर केस कर दिलक। अब केस खाए जाल पीछे अब आदमी का का करब? उकरे चलते केस झेलत ही आज। तो रोरे का एखन डिमांड का है? मोर डिमांड है कि जितना मोर मोर काम के, अपन अधिकार के मैं लेवे के चाहन, वापस चाहन। जे गलती नहीं कर रहा तो मैं दोषी का नहीं रहबो, तो पूरा मैं अपन काम के और जितना दिन जे मोर ई कही रहे से मोके पूरा पूरा कर। सो धन्यवाद रौरे के। आज हमरे यहाँ देखे के लिए मिलत है जे आज बगान क्षेत्र में ट्रेड यूनियन मन कर बहुत बड़का भूमिका रहेला। ट्रेड यूनियन बगान क्षेत्र में अगर लेबर है, श्रमिक है, अगर ओकर ऊपर कोई प्रताड़ना होत है, ओकर कोनो समस्या होत है, तो उस समस्या का समाधान कर लेकिन बहुत बड़का भूमिका ट्रेड यूनियन के ऊपर होएला। लेकिन आज यहाँ टोडरमल खालको एकले बैठे और ओकर साथ में कोनो ट्रेड यूनियन सहयोग कर लेकिन नहीं आवत है। आज यहाँ बहुत बड़का भूमिका रहे, जो भी समस्या होला सॉर्ट आउट करे कर लेकिन ट्रेड यूनियन के ऊपर, यूनियन के ऊपर बहुत बड़का हाथ होला कि कोई भी समस्या होला, कोई भी परेशानी है, मैनेजर से बात करो, यहाँ के प्रबंधक से बात करो या श्रमिक से बात करो, एक सॉर्ट आउट करे चाहिए। लेकिन आज ओकर ऊपर जो केस करल जाए के आरोप लगात है टोडरमल खालको, बेवजह ओकर ऊपर आरोप जो लागत है, के के वो कहल जाते, ई विषय के लेके ट्रेड यूनियन के थोड़े कुन कुछ करे कर लेकिन यहाँ सहयोग करे कर लेकिन ई विषय के लेके सॉर्ट आउट करे कर लेकिन समस्या के समाधान कर लेकिन आगे आवे के चाहिए। लेकिन आज वो एकले हो जाए और ऐसा समस्या न सिर्फ यहाँ ही है, ऐसा समस्या और भी बगानों में क्षेत्र में होते रहेला और इस समस्या के समाधान कर लेकिन कोई आगे नहीं आवेला। आज हमरे मने यहाँ उपस्थित रही नागराटा चा बगान में और इस विषय के लेके खास चर्चा करे के लिए, खास बात करे के लिए, जाने के लिए आली और रोरे में के सामने ये विषय के रख लिया और आने वाला दिन में इस समस्या का समाधान जल्द से जल्द हो के अपील भी करा था। यहाँ टोडरमल खालको बीते काल से बैठा यहाँ धरना में और उकर द्वारा जब तक समस्या का समाधान नहीं हुई तब तक वो यहाँ धरना में बैठी के भी कहल जाते। सो नगरघाटा बगान से हमरे उपस्थित रही मैं आर्यनिका।